ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। देखा गुल्ली अउ गुच्ची बेटा, कसनो करके मोला ये चुनाव ला जीतना हे। अरे हाँ, हाँ, जीतबे गा, नहीं लागे। मोर ये छाती के रुआ के कसम खा के कहत हंव। हाँ? हमर घर के पूरा 25 वोट तोरेच हे। पूरा एक तरफा तोरेच में डरही, ते टेंशन मत ले। ओला तो मैं जानत हंव बेटा, लेकिन खाली 25 वोट में तो नहीं जीत जान। अब मोर फार्म डल गे हे, मोला पूरा रणनीति रचे बर लागही आज ले। मैं आज पूरा गांव भर में सब घर 1-1 किलो कुकरी बंटवाहूं। अउ कम से कम हमर गांव में 100 घर हे। हाँ, अउ सब घर ले 1-1 किलो दिहा, त 1 कुंटल मुर्गा कटवाए बर लागही मालिक। तैं सही कहे दुकालू, उसनेच करे बर लागही। अरे मुनीम, तैं हमन के ऊपर काम तो सौंप गा। मोर छाती के रुआ के कसम हे, तोर काम ला फिनिश नहीं करिहंव तब तक मोर नाम बुल्ली नो हे। साला बुल्ली रह चाहे डुल्ली। काम करे नहीं सकबे त तोर छाती के रुआ ल पूरा भंग भंग ले बार दहूं माचिस मा। अरे मोर ऊपर भरोसा करे मतलब पूरा दुनिया के सबसे बड़े जिम्मेदार पुलिस के ऊपर भरोसा करे तुमन, समझा? अउ मोर विरोधी पक्ष में वो टूरा अच्छू बच्चू मन घलो उठे हे। ओ मन ला तो पूरा उठाई के फेंक देना हे। अरे मालिक, वो टूरा मन तो पूरा कंगाल हे जी। वो मन नहीं जीते, तू पैसा बस फेंका। आओ, जेकर नोट ओकर वोट। हाँ, आज कुकरी बंटवावा, कल दारू बंटवा दिहा। अउ परसों चुनाव हे, अउ ग्राम पंचायत में जाके खड़ा होके मेर ना पैसा ला धरे रहिहा। एक एक झन ला 100-50 डोज कस देवत रहिहा, ऑटोमेटिक जीत जा, देखिहा तो। हाँ, हाँ, ये दुकालू बाबा सही कहत हे। वो टूरा साले मन पूरा कंगाल हे। वो मन ह अपन चुनाव प्रचार में 50 रुपया तक खर्चा करे नहीं सके। सही कहे, सही कहे, सही कहे। ये पाती सरपंच चुनाव में जीतही त सिर्फ लाइट छाप। पूरा लाइट छाप के गांव भर में पूरा प्रचार कर देवा। गांव के लइका, बूढ़ा, डोकरी, ढाकरी, टोनी, टमानी, अंधरी, कानी सब ल पता रहे कि लाइट छाप में गांव के सरकार मुनीम खड़ा होत हे। सब घर 1-1 किलो कुकरी बंटवा के पूरा प्रचार करवा देवा। अरे हव, हव गा मुनीम, ठीक हे। एक काम करा बेटा गुच्ची अउ गुल्ली, तुमन ह राजेश करा जावा, मोर ओकर संग खास जमथे। मैं ओला फोन लगा के कह देथंव, 1 कुंटल मुर्गा ला काट के रखे बा। तुमन जावा, ओला सब घर में 1-1 किलो बांट दहा। हाँ, हाँ मालिक, ठीक हे। मैं ह ओला पैसा कौड़ी के बात फोने में कर लेथंव। हाँ मालिक, ठीक हे, ठीक हे। लेवा जावा। साला मुनीम, हमन ला कंगाल कहत हस? साला तोर लाइट छाप ला फोड़ के ना, पूरा घर ला तोर अंधियार कर दहां। देखबे तो रे, पाती चुनाव ला लड़न दे तरीका से मोला। साला आज कुकरी बंटवा के पूरा वोट अक्कर हमन ले छीन लिहा कहत हे। असना आदमी मन हे ना भाई अच्छू बच्चू, चुनाव में फुल पैसा खर्चा करथे, त ग्राम पंचायत में जत्ता भी पैसा आथे ना, तेल दबा देथे। रुक साला, बजात हरे मैं अब। बस साला करिया, उसना मत कर। फेर वो समझ जाही कि हमन ओकर प्लान ला जान डारेन। ओती चला, सब के सब ओती चला। चला आवा, एती आवा। हमू मन ला कुछ प्लान सोचे बर लगही। ये साला मुनीम ह जतका झन ला कुकरी दारू बांटही ना, त सब वोट होही एकरे अंगत खिंचा जाही। त का करन हमन हा? हमन करा पैसा कौड़ी घलो नहीं हे। अउ ओकर करा ले जीतना हे त ओकर से ज्यादा पैसा लाए बर लागही हमन ला। हाँ हो, हाँ हो, ओह कुकरी बांटत हे ना, त हमन ला बोकरा बांटे बर लागही। अउ ओह देसी दारू बांटत हे, त हमन ला अंग्रेजी दारू बांटे बर लागही। तभे जीतबो। मोला तो लगत हे ये सब चीज के लिए ना हमन ला भाई अच्छू बच्चू लोन उठाए बर लागही, लोन एको 5 लाख के। चुप साला दाल वाला, तोर बाबू पोंद उठाए बर लागही। लोन उठाए बर लागही कहत हे बड़। तहाँ तोर बाबू चुकाही ओकर पैसा ला रोज। अरे भाई हो, जीतना हे त उसने तो कुछ करे बर लागही यार। अरे अउ कुछ सोच बे दार वाला, उसना लोन फोन ले वाला मत सोच। हार जाबो त सदा दिन बर टेंशन बाढ़ जाही हमन के। यार भाई, तो का हे हमन करा? मोर दाई अउ मोर डौकी के 8-10 भर के सोना हे, तेल गिरवी धरबो का? हाँ? भाई गे साले दार वाला, तोर मुंह बंद कर तो। अबे गधा हो, तुमन सफा चोदू आ। ओ पादो गोल्डी आन दे, ओमन तरीका से सुने होही मुनीम ह का गोठियाही तेला। ओकर बाद देखिहा तुमन ह बारूद के दिमाग ला। मुनीम के टट्टी नी निकल जाही ना एसो के चुनाव म, त मोर नाम बारूद नो हे। पूरा माजरा का हे, तरीका से ओला समझन तो देवा। अबे अच्छू बच्चू, वो साले मुनीम ह तो आज कुकरी बंटवाही रे, सब भाई का किलो। हाँ, अउ का का प्लान बनात रे साला मुनीम ह रे अपन चेला चपाटी मन संग? उन सुमन नबे अच्छू बच्चू भैया। कंसाहत रहिसे कि एसो के चुनसुनाव म अब्बड़ पइसा खनसरचा करना हे अउ पूरा चुनसुनाव ला जिनसित देना हे कहत रहिसे। हाँ? हे, हे, दादा, अब कइसे करबो बे अच्छू बच्चू? रुका बे जोजवा हो, अब मोला उतरन देवा। मैदान म पूरा मोर चर्चा होन देवा तुमन हा। देखा, देखा, अच्छू बच्चू भैया, मोर करा एक ठा अच्छा प्लान हे, जेमा हमन ला एको रुपया खर्चाओ करे बर नी लागे अउ चर्चाओ ज्यादा रही। हाँ, हाँ, बता, का प्लान हे तोर? त एती आवा सब के सब मोर तीर मा, काबर कि दीवाल के भी कान होथे। काना फूसी करके मैं सब झन ला समझा देथंव कि का करना हे। हाँ, बता भाई, बता भाई। एती सुना, हमन है ना, तेकर ले पूरा हमीच मन के बाजी हे। हाँ, हाँ, मैं समझ गे रे, समझ गे। एक नंबर प्लान हे बारूद भाई के। ना करे बर लागे खर्चा, तेमन होही हमन के चर्चा। हाँ, हाँ, काका, ठीक हे, लेकिन तैं ज्यादा खुश मत हो। काम ला करे सकबे कि नहीं, तेला देख। अरे, कर डारबो रे, कर डारबो, तैं ओकर टेंशन मत ले। एक नंबर दिमाग हे बारूद तोर, मजा आ जाही। पूरा माहौल जम जाही हमन के। हाँ, हाँ, कोई खर्चा पानी करे के जरूरत नहीं, तेमन मस्त चर्चा होही हमन के। बस हमन के काम अच्छा से निपट जाए, कोनो जगह कोई भी प्रकार के मिस्टेक मत होए। हाँ, हाँ, अउ बिगाड़ही काम ला त सिर्फ करिया काका हा, अउ कोई नहीं बिगाड़े। त ये साला करिया काका ला अच्छू भैया के संग म भेजा, काबर कि हा ओकरे करा चेतथे। हाँ बे साले करिया, तैं मोर संग म रबे, तैं काम ला ज्यादा बिगाड़थस। बाबू रे, तैं मोर संग म रबे, ए मन के संग म रबे त पूरा गड़बड़वा के गांव भर के आदमी मन ला जनवा देबे। अरे हाँ, हाँ, ठीक हे ना भाई अच्छू, ओमा का हे, मैं तोर कर रही हूँ। अउ हमन तीन झन रबो, गोल्डी, पादो अउ मैं। अउ करिया दार वाला अउ मैं रबो, दू झन। हाँ, हाँ, जावा जल्दी तब, हमन करा टाइम नहीं हे, ओमन संझा मुर्गा बहटवाही। 1 घंटा म सब के सब अपन अपन काम ला खतम करके ओही जगह म मिला, मैं कहे ते करा। अरे हाँ, हाँ, चला ठीक हे। अरे अवरी, अवरी बाबू हो, ये चुनाव माहौल म कुकरी होगे मात्र 100 रुपया किलो। टूटे खियात ले खावा, पोन के निकलत ले खावा, आवा, आवा। कइसे गा भैया कुकरी हा? 100 रुपया किलो मात्र बाबू रे, पूरा चुनाव माहौल म 100 रुपया होगे। का भैया बेचात हे कि नहीं तोर कुकरी हा गा? देख बाबू, तोला लेना हे कि नहीं तेला बता। मोर बेचात हे कि नहीं बेचात हे, तोला ओला जान के काय करना हे? अरे भैया, बेचाही तभे तो मैं छाली पोटी ले सकथंव गा तोर करा। अउ बेचाबे नहीं करही, कहाँ मिलही मोर करा तोला छाली पोटी? तो अइसे बोल ना बाबू रे, कुकरी पोटी लेना हे कके। चल भाग ए करा ले तैं हा, 1 घंटा बाद आबे। अरे भैया, होही त दे दे ना गा, निमारे उमारे बर टाइम लगथे कथे घर के मन हा, दे दे ना अभी। अभी एक झन ला दे हंव बाबू, नहीं पास, 1 घंटा बाद आबे त पा जाबे। मतलब फुल बिक्री हे का दे गा? चुप साला, भाग ए करा ले। 1 घंटा बाद आबे, छाली पोटी लेना हे त तोला। हाँ, हाँ भैया, ठीक हे, लेकिन आने कोई ला देबे मत। अरे भगवान, ठीक हे, कोई ला नहीं दों, तोच ला दिहां। अब जा मालिक, 1 घंटा बाद आबे। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, लेकिन कोई देबे मत ना, लास्ट फाइट कहा था। कइसे यार, मुनीम कहे रिहिस ते होगे काम हा? हाँ भाई, तुमन ला भेजे हे मुनीम हा मुर्गा लेहे बा। हाँ, हाँ, हमी मन ला भेजे हे। हाँ, हाँ, वो दे, वही हे, मैं हवय भाई, वो का कथे लाल रंग के बाल्टी मा। ये बाल्टी में हे? हाँ यार, वही में हे। 100 ठा बांध दे हा भाई, 1-1 किलो के पाकिट। लेके जावा वही ला, पैसा के बात होगे मुनीम से मोर करा। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ, ठीक भाई, ले, ठीक लेगत हन ना? हाँ यार, ठीक हे, ठीक हे, ले जावा। चल रे गुच्ची, एला लेके सीधा वो बड़का दाई मन के घर करा ले चालू करथन बांटे के। हाँ, हाँ, वो पीपर पेड़ वाला मन के घर करा ले, चल, चल। ई पूरा गांव में हाका पर गे होही। हाँ, हाँ, अब मजा ही रे, अब मजा ही। अब बांट रे मुनीम कुकरी तैं हा। अरे, सब घर के कुकरी ला भस्की करके ले आए हन, मजा ही। सब के सब वही मन ला शक करी, मजा आ जाही। एक नंबर दिमाग बारूद भाई तोर, एक नंबर। टाटा, मैं कहे रहे ना रे तुमन ला। मस्त भाई बारूद, एक नंबर यार, पूरा ना हमीच मन के चर्चा होही एकर बाद। बस, बस, एक काम अउ करे बर लागही हमन ला। समझ, अब हमन ह माटी तेल ला छींच डारे हन, नानमुटी तिरगा ला छुआना बाकी हे। अरे हाँ, हाँ, बता ना का काम अउ हे। एक काम करा, जावा गाँव में जावा, मन हे ना कुकरी बांटे के चालू कर डारे होही, ओही मन के ऊपर थोप देवा। हे, त पूरा मामला सेट। हाँ, हाँ, उसने करे बर लागही। अउ ये काम ल करही दार वाला हा। का मैं हा? मोला डर लगथे यार, उसने चोरी करे के बाद अउ कांड करबो ते हा। मैं तो कहाथंव, अब सब के सब अपन अपन घर में जाके सुत जाथन, एला कोनो जगह लुको देथन। साला वही नाम से तोला धरत हन रे। जा पूरा गांव भर में हल्ला पार दे कि ई टूरा मन ह कुकरी चोरी करे हे कहिके, मुनीम मन के ऊपर नाम ले दे। ओमन कुकरियो बांटत हे, आ जाओ, मस्त जमही। अरे हावो, हावो, अउ तैं सिधवा, तोर ऊपर शक ले विश्वास कर ली सब के सब। अब मैं सिधवा? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, जात हंव। हाँ, हाँ, जा, अब एला हमन ठिकाना लगात हन। हाँ, हाँ, ठीक हे। कहाँ हस ओ बड़का दाई? निकल ओ, निकल ओ बड़का दाई, निकल। हाँ, हाँ, आवत हंव गा, कोना ता रुका। आ तो एती जल्दी आ। मुनीम ह चुनाव में खड़े ना, त मुर्गा बंटवात हे, ये दे 1 किलो मुर्गा लेके आए हन, ओइच ला वोट देबे। अउ ओ बड़का दाई, मुनीम बाबा ह लाइट छाप में खड़े, सरपंच चुनाव में, जानत हस ना? हाँ, हाँ, जानत हन बेटा। हाँ, त ये दे कुकरी भेजे हे 1 किलो। का कहे बाबू रे, कुकरी? अगा बाबू हो, आज हमरो घर के कुकरी चोरी हो गे, तीन चार ठा। चरत रहिस त कहाँ चल दिस, पता नहीं चलत हे। होही वो बड़का दाई, होही, इती होही, ये ले ला धर ये कुकरी ला। मस्त रांध के खाबे, मजा आ जाही। ये 1000-1200 के नुकसान हो गे गा, तीन चार ठा रहिस हे पेरेंट्स अउ काकरेल। अब एक ठे कड़कनाथ भी रहिस हे, सफ्फा कहाँ गे कुकरी मन ह, चोरी वोरी हो गे कस लागथे। का पता बड़का दाई, कोनो कुकुर उकुर हबक दिस होही वो। त सब्बे के सब्बे ले एके जगह म हबक दिही बेटा। वो दे, वो दे भैया मन, वो दे तुमन के कुकरी चोरा के बांटत हे साला मन ह। गांव भर के पूरा कुकरी चोरा ले, तुहीच मन ला बांटत हे, जतका जनता ला वोट पाबो कहिके। भड़वा हो, तुही मन ह चोराए हो मतलब, अउ सब झन ला कुकरी बांटत हा। वोट पाबो कहिके मुनीम रोगहा ला बतात हंव मैं ह। पीटा भड़वा मन ला, पूरा गांव भर के कुकरी चोराए हे। हाँ, हाँ, मारा साला मन ला, मारा, मारा। ये छोड़ दे ना वा, बड़का दाई मन वा। भड़वा लेके मोरे कुकरी चोरा के मोला देथस रे। ए, ले गद ले रे। पीटा साला मन ला, पीटा अउ। आ, छोड़ दे ना वा, बड़का दाई। आ। ये ले रोगहा दू वोट। आ, छोड़ दे ना वा, बड़का दाई।